भगवान राम नामेर माई अवडी मोट ताकद छ। मार ब्या साडू को। हनुमान जन्मे नायकच। हा। पण हनुमान जन्म कु लिदो? कु लिदो? अब आपण कोयाजू। हा? आपण कोयाजू आयचं काय? छेनी। हा। हनुमान काई छ, 9 मिना दन भरागे, ज्यादा दन डगरगे ना, याडी ताळे माईन वचको। याडीन केलगो, ए या। ए या। 9 मिना 9 दाडेगे म भार आऊन केरो छु ए या। पण म कतेन आऊँ करतानी केलो की मारेन के बेटा, ई सारी जग दुनिया कतेन आयच रे। तू वतेन जाजो करतानी केरी। ए या, म तो हाई आवळो छेनी। छेनी। म माईतीन की कपडा पेरले तानी भार आवळो छु म कलागो। याडी परेशान वेगी, बेटा, ई काई वात केरो छ कलागो। वा रे वा। पण जग दुनिया तो हाई जारे रे, तू भी हाई जात के म हाई आवळो छेनी। करतानी तो याडी माता की कपडा गली दीना, माईती कपडा पेरले नाय। पेरन आये ताळे माईन। हा। अजी के, ऊ छोरी कुण वेती, वसो बेटा ओरे पेटेम का आयो? हा। पुछडी वाळो बेटा ओर पेटेर माई का आयो हा? ओन केरो सराप वेतो? देखर सुधारलो, तिन्ही काय करावं तांड। तीन मंगळाचा। तिन्ही मंगळाचा, मंगळा छी देव तो भोगला हाई पडे आळो देव। काय? मंगळा ठीक बेसनू दे। तीन मंगळात रे वेंडो। एक एक जागे। नंगरे माई काई छ, नायक कारभारी डाव। अरे रे रे रे, नायक कारभारी का काढो बापू, हमार तांडो है तो सारी छिदो छादो रो। का? हा, अंगार हाई घालते रे रे तांडे माई। कोण? नायक कारभारी। नायक कारभारी? काय सरदार मिले छे तांडो? का रे, वो ब्रह्म विष्णु महेश रे। हा, हा। आज कोणी रे सांभळ। आपण तांडे काय रो? मंगळा एकडी तर भोगला एकडी। हो। ती नायक कारभारी केरोची। अब तमार देखो, तिन्ही, तम भी तिन्ही जाय तो तांडेवाळा भी ठीक बुला मिले। तमार दो लट्टा छे और लट्टा, पिन्ना। पण याडी, हा, अजी रेरो लारेरो मत काढा। अब वतेती जामा। देखन सदारो, 15 मिनिट टेमेर माई थामन तो दे घात। उ एक तो छोरी ओर दादा लेना मेली। मोर दादा ती म चमचमन म ज्यादा बोल रो कोती म। हा, म डोकरा नु दिखड़ो चमकू म। तेन याडी मलाई रे हनुमान बोला।